झगड़ा रूप के हे, झगड़ा रूप के हे। एक झन अमिताभ बच्चन का का नी बन गे हे। अरे, जे ठन फिलिम ते ठन ओकर रूप। हैं? अब मनखे ते एके ठन हे, यहू बात मानस म लिखा हे। जथा बेस धरनी ते कोई, हैं? अलग-अलग भेष धर के कलाकार ह आथे, कभू कहीं बन के, कभू कहीं बन के। अरे वहीच हरे भाई, जब जरूरत पड़ी दुर्गा देवी बन गे, जब जरूरत पड़ी लक्ष्मी बन गे, जब जरूरत पड़ी सरस्वती बन गे, हैं? लीला करना हे जी, भेष बदल बदल के आवत हे। अब हम एके ठन ला धर के चलबो त बड़ा दिक्कत हे, हैं? दिक्कत हे। मेघा में त मैं अउ कई बेर ले आ हों, लेकिन तब अइसने बइठ के परोचन नी करे हों, हैं? नचइया मन ला धर के आए रहेन। कतका झन देखे रहे हो रंग सरोवर ला? सियावर रामचंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पदपादपंकजम्। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मेरे मन के अंधतमस में ज्योतिर्मयी उतरो। मेरे मन के अंधतमस में ज्योतिर्मयी उतरो। कहाँ यहाँ देवों का नंदन, कहाँ यहाँ देवों का नंदन। मलयाचल का अभिनव चंदन। मलयाचल का अभिनव चंदन। मेरे उर के उजड़े वन में करुणामयी विचरो। मेरे मन के अंधतमस में ज्योतिर्मयी उतरो। कहीं नहीं कुछ मुझ में सुंदर, कहीं नहीं कुछ मुझ में सुंदर। काजल सा काला ये अंतर, काजल सा काला ये अंतर। प्राणों के गहरे गहन में ममतामयी उतरो। मेरे मन के अंधतमस में ज्योतिर्मयी उतरो। पति रामचंद्र की जय। नित्यं शुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्मा नमाम्यहम्। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा। Hello, hello. Shankar प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नरक रही कलप भरी, घोर नरक महु वास। प्रेम से बोले रामभद्र भगवान की जय। मानस गान सम्मेलन के माध्यम से राम कथा के सरलग बोहावत धार में मुड़ गोड़ ले नहावत हमर जम्मो श्रोता समाज, ममतामयी जम्मो महतारी मन, ये ठौर में जुरियाए हमर जम्मो सियान मन, वक्रतुंड मानस परिवार विनायकपुर, जिला दुर्ग, सबले पहिले मंदरौद के पावन भुइयां ला प्रणाम करत, इहाँ के जम्मो देवी देवता ला प्रणाम करत, आप सबके चरण कमल म अपन प्रणाम चढ़ावत, हिरदय ले आभार मानत हवय। अतका सुघर ज्ञान मंच के सजइया हमर आयोजन समिति ले जुड़े संगवारी मन के, जिनकर मया भरे नेवता के चलत आज आप सबके बीच बैठ के राम कथा के संग जुड़ के राम चर्चा करे के एक सुघर अकन मौका हमू मन ला मिले हवय। पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के ये जोन राम कथा हे, जेन आज छत्तीसगढ़ ही नहीं बल्कि भारत भू ओकर बहिरी भी घर घर में पुजावत हे। ये वो कथा आय, त्रेता जुग के वो कहानी आय, जेन कलजुग म दर्पण बरोबर हम सबके बीच में आथे, अउ जेन हम सबके जिंदगी में हमर तमाम मन के उलझन ला, हमर घर परिवार के, समाज के उलझन ला सुलझाए के कुवत रखथे, हमन ला जिंदगी जिए के कला सिखा जथे। रामचरितमानस के राम कथा में पोगरी कथच कहानी नहीं है। पुराण के बात होही, शास्त्र के बात होही, हमर वेद के ऋचा मन के बात होही, अतकिच नहीं है, बल्कि ये वो राम कहानी आय, जेन ह बीच बीच में जहाँ जहाँ ओसरी मिले हे, अपन गोसाई तुलसीदास जी के मन के अंतस के भावना ला हमन के बीच में रखे में कोई कसर नहीं छोड़े हवय। अउ इही पाय के मिले प्रसंग के माध्यम से घलो हमर समाज के किता एक बहुत बड़े सीख के, ज्ञान के बात गोसाई तुलसीदास जी महाराज लिखे हे। मैं पहली आप मन ला सुरता देवा दंव ये बात के कि जब ये ग्रंथ के रचना होइस हवय, जेन काल में, जेन समय में ये ग्रंथ के रचना होइस हवय, वो समय हमर भारत भुइयां म मुगल काल के शासन व्यवस्था चलत रहिस हे। हमर शासक जेन रहिस हे, ते मन मुसलमान रहिन हे। अउ मुगल काल में हमर सनातनी परंपरा के साथ गजब अन्याय करे गे हे। हमर सनातनी परंपरा, मैं सनातनी परंपरा एकर सेती कहत हंव, एला हिंदू धर्म में बांध के एकर जेन विस्तार हे, तेला मैं कम करे के हिम्मत नहीं कर सकंव। ये हिंदू शब्द बाद में आहे। आप मन जानत हो, मोहनजोदड़ो हड़प्पा के संस्कृति ले सब पढ़े हो, अउ ये हमर हिंदू सभ्यता, हिंदू घाटी सभ्यता ले विकसित होइस हे, अउ ये सिंधु नदी से जुड़े हे, तेकर सेती स ला ओमन ह कहय, त सिंधु कहत कहत हिंदू होइस, अउ आज ये हिंदुत्व अउ हिंदूवाद गजब उभरे हे। लोगन मन कहाँ से कहाँ मोड़ दे दिए गिस, जबकि असल बात ये कि आज के समाज में हिंदू मन जेन धर्म ल मानथे, वो धर्म के कोई आदि अंत नहीं है, वो सनातनी है। बाकी धर्म ये भुइयां में बाद में बनाए गए हैं, बाकी मत, बाकी संप्रदाय बाद में चलाए गए हैं। हर धर्म के जेन मुखिया हे, हर धर्म के जेन सियान हे, तेकर नाम से जेन धर्म चले, जैसे ईसा मसीह जी आइस, तेकर बाद से ईसाई धर्म चलिस, गौतम बुद्ध जी आइस त बौद्ध धर्म चलिस, महावीर के समय में जैन धर्म चलिस। हमर दसों सिख गुरु जी मन के, आप नानक देव जी के बाद के परंपरा ल जानत हो तो सिख धर्म, यानी सबके एक कहानी है, कहाँ शुरुआत होइस तेकर। मोहम्मद हजरत पैगंबर जी के आए के बाद वो संप्रदाय के बोलबाला हमन अपन बीच में पाएन, तो सबके एक शुरुआत है। लेकिन कोई कहि दे कि जेन हिंदू धर्म जेन बात करथन, जेन मानथे हिंदू मतावलंबी मन, ओकर शुरुआत कदे कर ले होइस? का कृष्ण करा ले, का राम करा ले, कि ओकर ले अउ पहिली ले? यानी जब ले ये दुनिया सिरजे हे, जब ले ये सृष्टि बने हे, जब ले सभ्यता के विकास होए हवय, यानी जेन शंकर जी ल हम कथन कि आदि देव पशुपति नाम प्राणपति, वो आदि देव हे, ओकर ऊपर के हमर कर कोई ठिहा नहीं है, परिचय नहीं है कि कहाँ ले शुरू होइस हे, कहाँ ले कइसे होइस हे, वो अनादि है, अजन्मा है। तो वो जो परंपरा है, वो सनातनी परंपरा है, सनातन धर्म है, जेला हमन अपनाएन। अउ एला हम हिंदू धर्म ऐसे कहिके एला कमती करके आंकबो, इसने कहिबो तब ये सब इही म समा हे। ये सनातनी परंपरा है, भागवत धर्म, मानव धर्म, ये हमर धर्म आय। तो वो समय में जेन बात होइस हवय कि मुगल कालीन सभ्यता रिहिस हे, अउ वो बखत बहुत अनाचार अत्याचार होइस, अउ जेन ये हमर सनातनी परंपरा के मनइया जो हिंदू मन रिहिन हे, वो मन बहुत दबे कुचले हो जात रहिस हवय। अउ तब गोसाई तुलसीदास जी महाराज ल चिंता व्यापिस कि ये मन ह छरियात जात हे, एक दूसर ले अलगियात जात हे, बीच बीच में आने आने मत, आने आने संप्रदाय अउ आने आने मतवाद मन ह हमात जात हे। तब हमर सनातनी परंपरा ला कइसे बना के रखे जाए, कइसे जोड़ के रखे जाए, अउ तब वो ये महान ग्रंथ के रचना करिन। अउ इही पाय के ये ग्रंथ में जगह जगह ये सबो ला एक साथ लेके चले के जेन न्याव हे, आज जेन हमर देश के नारा, हमर देश के जेन मुखिया देथे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, ये तो मानस के मंत्र आय। ये हमर रामचरित मानस के मंत्र आय। सब ला लेके चलना। भगवान राम का करिस, कोन ला छोड़िस वो? कोनो ला तो नहीं छोड़िस। बन के कोल किरात मन ला जोड़िस, हैं? गंगा के केवट ला जोड़िस, पंपापुर के सुग्रीव ला जोड़िस, त बाली के सेना ला जोड़िस, ओकर लइका अंगद ला जोड़िस, अउ तो अउ जेन रावण के खिलाफ संघर्ष करना रहिसे, वो रावण के भाई विभीषण ला जोड़िस। कोन ला छोड़िस वो? ये हरे हमर सिद्धांत, सब ला लेके चलना, सब ला साथ में समोंग के चलना। अउ गोसाई तुलसीदास जी के समय में एके मत, एके संप्रदाय, एके धर्म के मनइया मन एक दूसर ला लाल आंखी देखाय लग गे। अउ वो जो कुत्सित चाल चले गिस हिंदू मन ला तोड़े के, ए हमर सनातनी परंपरा के मनइया मन ला तोड़े के, कि एक डहान शंकर के मनइया, एक डहान विष्णु के मनइया। इतिहास गवाह हे। वो समय वैष्णव मत अउ शैव मत, ये दोनों के मानने वाला मन के एक दूसर के खिलाफ लड़ाई चले। कोनो कहय मोर शंकर बड़े, कोनो कहय मोर विष्णु बड़े। लोग मन किहिस, ये राम विष्णु का अवतार हे, त शंकर के खिलाफ बात करे, अउ जेन शंकर के मनइया ते मन विष्णु के खिलाफ बात करे। इतिहास में लिखाय हे बात ह, एला कोनो लबारी नहीं कहि सकय। अउ तब गोसाई तुलसीदास जी महाराज एक सिद्धांत दिस कि राम अउ शंकर ये एक दूसर के विरोधी नो हे, ये मन एक दूसर के सम्मान करथे। बल्कि हम तो ये कहन कि एक गणित में जेन मास्टर पढ़ाथे, गुरुजी मन पढ़ाथे, पूरक माने एक दूसर के पूरक, एक दूसर के बिना एक दूसर अधूरा है। अन्योन्याश्रित संबंध जिसे कहा गया, एक के बिना दूसरे का परिचय अधूरा बताया गया। राम के बिना शंकर अधूरे हैं, शंकर के बिना राम अधूरे हैं। दोनों एक साथ मिले तभी पूरे हैं। और हमारी जिंदगी में, हमारे जीवन में हमें राम के साथ शंकर चाहिए, शंकर के साथ राम चाहिए। एक को छोड़कर दूसरे की उपासना कभी पूरी नहीं होगी। एक को चाहकर दूसरे के अनादर का भाव कभी हमें सिद्ध नहीं होगा। ये जो मंत्र है, इस मंत्र को उन्होंने उकेरा इस दोहे के माध्यम से। अउ जेन गोसाई तुलसीदास जी पहिली सोचे रहिसे कि अइसना झन होय, अइसना झन होय कहि के ये दोहा लिखिस, अउ आज जइसना झन होय किहिस तइसने होवत हे। मोला बहुत दुख लगथे, बहुत पीड़ा के साथ ये बात ल कहत हों। पता नहीं वो कोन बेईमान अमइस हमर आदिवासी समाज में, जेन मन ला ये समझाए में सफल हो गए हे कि शंकर तुंहर देवता हे अउ राम तुंहर दुश्मन हे। कतिक बड़े शरम के बात हे। मैं आज मानस के सामने बइठ के कहत हों, मोर मानस में ठौं ठौं इही बात ल बताए गए हे कि राम ओकर विरोधी नोहे। कोन कहि दिस ओला? हम सब पूजा करथन भगवान शंकर के, जेन ला सबले आदि देव के रूप में हम मानथन, तेकर सेती बूढ़ा देव कहिथन। ये भगवान शंकर, अउ इही बात ल बताए बर कि रावण के साथ लड़ाई होही राम के, तो लोगन मन ये मत कहि दे कि शंकर के चेला हे रावण, तेला मार दिस राम ह जाके। मैं बता देथों कि अगर रावण ह शंकर के चेला हे, त राम घलो शंकर के ही पुजेरी आय, वो कोई बिलग नो हे। एला वो नजर ले मत देखो, लेकिन दुर्भाग्य आज वही नजर से देखे गए हे। चूंकि मैं वो क्षेत्र में गए हों, आप चारामा के आगे निकल जाओ, बस्तर अंचल में रामायण के अतिक बड़े मंच नहीं सजा सको। उहां कोनो अपन घर में छट्ठी में रामायण के आयोजन नहीं करा सके, ओकर मुड़ी फूट जही। आज हजारों हजार रामायण के प्रति ला होली में लेसे कस बम्बर बार दिए गए हे। आज एकर बइठ के हमन रामायण पढ़त हन, उहां रामायण खोलना अपराध हे। पहिली नइ रिहिस अइसन, लेकिन आज हो गए हे। ये कथा प्रसंग वइसने कहवइया मन ला बहुत बड़े जवाब देथे, अउ वही जवाब के चर्चा आप मन के बीच हम करे ल जात हन। ये तुलसीदास जी के सोच रिहिस हे कि मैं दोनों ल एक साबित करके रहूं, अउ ये दोहा म एक साबित करे हें। लेकिन जेन सावचेती करबे ना, वही हो जाथे। अब देखो ना, विभीषण ह गोहार पार पार के कहे, आप खोल के देखो भला सुंदरकांड। रावण ल किहिस कि देख भइया, मैं अपन होके नइ जात हंव, ते मोला लात मार के निकालत हस, अउ निकालत नइ हस, ते अपन जुबान में कहत हस कि जेकर ते बड़ई करत हस, जा ओकर संग मिल जा। हैं? मम पुर बसई तपसिन पर प्रीति, हैं? ओकरे कर जाके तोर नीति ल बता। अइसे ते खुद कहत हस, त तोरे कहे में ते देश निकाला देस, त मैं लंका ल छोड़त हंव, अउ तोरे कहे में ते कहत हस ना, उही राम के शरण में चले जा, त मैं सिरतोन में राम कर ही जात हंव। वो कहि गिस, बाद में मोला बदी मत लगाबे, दोष मत देबे। वो सब ल कहि के गिस हे, अउ आज घर का भेदी लंका ढाए कि विभीषण ल दोष लगा देन, जबकि वो अपन भाई ल छोड़ के गे हे, ये कहना गलत हे। वो लात मार के निकाले गे हे, वो बता के गिस कि आगे चल के मोला दोषी मत बनाहू ना, लेकिन आज भी जेन भेदिया तेला विभीषण हे गा, अइसे कथे। ये दुनिया के दस्तूर हे। भगवान राम सोचिस, सीता के अग्नि परीक्षा लंका म ले लेथों, काबर सबले उतियल बेंदरा अउ राक्षस हे, ये मन गवाही दिही, दुनिया पतिया लिही, धोबी धोबनिन पतियाबे नहीं करिस। तो ये दुनिया के दस्तूर हे। गोसाई तुलसीदास जी ये दोहा ल बहुत सोच समझ के लिखे हे, मगर अफसोस अभी के वर्तमान समय में ठीक इही बात के लड़ई शुरू हो गे हे कि शंकर काकर भगवान हे, राम काकर भगवान हे, दोनों लड़ाए के बहुत गंदा चाल चले जात हे। अउ हमर एक बहुत भोला भाला समाज ओकर चाल में फंस गे हवय। आज हमला वहां से ओमन ला निकाले के जरूरत हे। एक भजन मैं आपके बीच रखंव अउ फिर ये दोहा के एक एक शब्द के ओसरी पारी व्याख्या आपके बीच हम रखंव। सियावर रामचंद्र की जय। का भरोसा देह का, बिनसी जाय छिन माही। सांस सांस सुमिरन करो और जतन कछु नाही। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। बीत गए दिन भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना, भजन बिना रे, भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना। बाल अवस्था खेल गंवायो। अवस्था खेल गंवायो। जब जवान भया मान घना रे, जब जवान भया मान घना रे, बीत गए दिन भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना। काहे कारण मूल गंवायो, मूल गंवायो। सा नि धा नि सा ग म ग नि सा नि धा म ग म ग रे सा, नि सा धा नि सा धा नि सा धा नि सा। काहे कारण मूल गंवायो, अजहूँ न गई मन की तृष्णा रे, अजहूँ न गई मन की तृष्णा रे। बीत गए दिन भजन बिना। गे दिन भजन बिना। कहत कबीरा सुन भई साधो। कहत कबीरा सुन भई साधो। सुन भई साधो। सुन भई साधो, सुन भई साधो। कहत कबीरा सुन भई साधो। कहत कबीरा सुन भई साधो। पार उतर गए संत जना रे, पार उतर गए संत जना रे। बीत गए दिन भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना। भजन बिना रे, भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना रे, बीत गए दिन भजन बिना रे, भजन बिना रे, भजन बिना रे। सियावर रामचंद्र की जय। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहिं कलप भरी, घोर नरक महु वास। लंका में युद्ध शुरू करे के पहिली इही सब कारण के चलते गोसाई जी जेन रचना रचिस भगवान राम के द्वारा, भगवान राम के द्वारा करवाइस कि लंका में अतिक बड़े युद्ध शुरू होइल जात हे, तो मैं शंकर जी के पूजा करहूँ, मैं लिंग स्थापना करहूँ, अउ ओकर आशीर्वाद लेके तब मैं ये विजयी अभियान के शुरुआत करहूँ, मैं लंका में जाहूँ। तो समुंदर नहाके के पहिली कहे, मैं इही पार रामेश्वर के स्थापना करना हे, पूजा करना हे। और रामेश्वर के स्थापना करे के बाद, विधिवत पूजा करे के बाद ये बात ला बोलिस। ये दोहा के पहिली एक बात कहे हे, शिव द्रोही मम भगत कहावा, सो नर सपनहु मोहि न पावा। लिंग थापि विधिवत करि पूजा, शिव समान प्रिय मोहि न दूजा। अब बताओ, आज जेन चर्चा होथे एक समाज विशेष में, रामचरित मानस के राम कथा में साफ साफ राम कहाथे कि मोला भगवान शंकर के समान अउ कोनो दूसरा प्यारा नहीं हे। अब भगवान राम एक ठौर में यहू कहे, औरउ एक गुपुत मत सबहि कहउँ कर जोरि, शंकर भजन बिना नर भगति न पावइ मोर। शंकर के भजन करे बिना कोई मोर भक्ति ल नी पा सके। राम ला पाना हे त शंकर के तीर जाय ल पड़ही। शंकर अउ राम में जो संबंध हे, अगर कोनो शंकर के पूजा करके राम से द्रोह करे, राम के पूजा करे, शंकर के निंदा करे, त अइसन पूजा करइया मन ह ओ पुजेरी नी कहलाय, वो भगवान ला नी पाय, बल्कि ओकर ठौर सरग में घलो नहीं, नरक में हे, घोर नरक में कलप कलप तक के वो वास करही, अतिक बड़े ओकर दुर्गति होही। ये बात ला साफ साफ लिखे हे। अब ये तो शंकर अउ राम के बात होगे। एला दू रूप में हम साबित करथन कि गोसाई तुलसीदास जी कहना का चाहत हे। पहली बात ये, भगवान राम के ये कहना कि अगर मोर भक्ति कोई पाना चाहत हे, त वो शंकर के पूजा करे ल पड़ही। सुने म अटपटा नी लागी गा भाई? अटपटा काबर नी लागही? अगर गौंटिया से मोला कुछ लेना हे, मोला गौंटिया से कुछ लेना हे, त पटइल कर काबर जाहूं? राम के भक्ति चाहिए, मोला राम ला पाना हे, त राम स्वयं कहाथे, मोला अगर पाना हे, त मोला पाना हे, त मोर कर नहीं, वो शंकर के पूजा करे लागी। त शंकर कर जाबे, तब मैं मिलहूं। ये कौन से बात हे भाई? शंकर भजन बिना नर भगति न पावइ मोर। मोर भक्ति तभे मिलही, जब शंकर प्रसन्न होही। सही माने में कहा जाए तो भगवान के भक्ति का हे, प्रगट में कहा जाए तब आप बालकांड के सुरता करो। बालकांड के शुरू में वंदना प्रकरण में बाबा गोसाई जी साफ साफ लिखे हे, राम भगति जहाँ सुरसरि धारा, सरसई ब्रह्म विचार प्रचारा। हैं? विधि निषेध मैं कलि मल हरनी, करम कथा रवि तनया बरनी। ये गंगा जमुना का हे? गंगा ही तो भगवान के भक्ति के धारा हे। राम भगति जहाँ सुरसरि धारा, राम के भक्ति माने गंगा, भक्ति माने गंगा, कर्म माने जमुना, अउ दोनों मिलथे त संगम में सरस्वती के गुह विद्या प्रकट होथे। वो गुप्त हे। ये सत्संग के महिमा हे। तो भगवान के भक्ति गंगा, अउ गंगा कहाँ हे? भगवान शंकर के जटा में हे। भागीरथ गंगा ल प्रसन्न करके धरती में लइस, त गंगा ल लाए बर ओला शंकर ल मनाए पड़िस, अउ शंकर के जटा ले फेर ओला धरती में लाए गिस, त एक बूंद धरती, एक आकाश, एक पाताल, अइसे ढंग के गंगा आइस। तो भगवान के भक्ति ल धरे कोन बइठे हे? शंकर ह। त शंकर के पूजा करबे तभे तो ओकर भक्ति मिलही, तभे त गंगा जल मिलही। ये कथानक के सत्य होइस। अब हमर अउ आपके जिंदगी में शंकर अउ राम के का महत्व हे? शंकर माने का? थोकिन भीतरी उतरन। शंकर माने विश्वास। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। शंकर भगवान ला साक्षात विश्वास कहे गे हे। अउ राम कोन ए गा? त ज्ञान अखंड एक सीतावर, ये अखंड ज्ञान हे। त राम माने ज्ञान अउ शंकर माने विश्वास। अब दोनों में का संबंध हे? त दोनों में एक संबंध ये हे कि ज्ञान हासिल करे बर हमला विश्वास के जरूरत हे, बिना विश्वास के ज्ञान नहीं मिल सके। कइसे नहीं मिल सके? तो एकर जतका झन बइठे हन, 5 साल ले छोटे लइका के छोड़, 6 साल के उमर में स्कूल चल देथन, त स्कूल में जब गेन त पहली कक्षा के गुरुजी ह हमला पढ़ाइस। का पढ़ाइस? ये गणेश के ग, ये मछली के म, ये भांटा के भ, हमर स्कूल में पढ़ाइस वइसने। तो स्कूल में गुरुजी पढ़ाथे, एक आकृति, एक गणेश के ग अइसे बनइस, अउ किहिस कि गणेश के ग, अउ हम पतियाएन, विश्वास करेन कि नहीं करेन? अगर कोनो लइका के, "वाह, तोरे कहे ल मान लूं, ये गणेश के ग ए," अउ वो कहे मछली के म ला, "ये गणेश के ग ए," हैं? मान लो गुरुजी के बात ला नी पतियाही, अउ उदेली करही कि तोर कहे ल कइसे मान लूं, तोर कर ए बात के का सबूत हे कि इही गणेश के ग ए? बहुत अकन गुरुजी बइठे हो, बता सकहू? हम ओला कइसे वो लइका समझान, कइसे सबूत देवन? भाई, ये गणेश के ग ए, तेकर का सबूत हे? हे कोई जवाब? जानना अउ मानना। जानत भर ले जानथन अउ नी जानन तेला मानथन, अउ जब तक ले नी मानबे तब तक ले नी जानबे। ददा ल देखत हन, जान डरेन, बबा ल घलो देखत हन, जान डरेन, लेकिन अब के जमाना हे, 100 साल जिए ये बहुत कम हे, हे ना? डोकरा बबा हो सकथे काकरो घर 100 साल के बूढ़ा, त उहू ल देखेन, जान डरेन। अउ जे पितर के दिन मानथन ते बबा ला, ओला त कभू जानबे नी करे हन, लेकिन मानथन, काकरो त कहे ल मानत हन। त जानत भर ले जानबे तोर कूबत के जात ले, जतका दुरिहा ल जा सकथस ओतकी ल जानबे, अउ जेला नइ जानत हस तेला मानबे। गणित में ठीक उल्टा हे, मानबे तब जानबे। कइसे? जब कोनो गणित हल करे के शुरू करथन, त का करथन गुरुजी, मान लो कि, जबकि जमाथन नी गा वइसने, यानी कोई न कोई पैमाना माने ल लागथे। भाई, एक अचर पद ज्ञात करो किहिस, त का कथन, जेला ज्ञात करो कहे रहिथे, तिही ला माना कि अचर पद X है, माना कि फलाना चीज क है, अइसे मानथन। अउ आखिरी में क माने अतका, X माने अतका, जेन उत्तर आथे, त हाँ, तब होइस एकर उत्तर अतका हे। तब मानेन, तब जानेन। कहना चाहत हों कि ज्ञान हासिल करे बर विश्वास जरूरी हे। अगर हम वो पहली कक्षा में गुरुजी के बात ल नइ पतियाबो, त हमला अक्षर ज्ञान नइ हो सके। माने पतियाय ल लागथे। अच्छा, विश्वास बिना ज्ञान नइ होय, अउ विश्वास के बिना समस्या के निदान घलो नइ होय। विश्वास हमला ठौं ठौं करे ल पड़थे। हम आगरा के ताजमहल देखे बर गेन। ताजमहल घूमत घूमत रद्दा के कुछ चटर पटर खा परेन, पेट पीरा उमड़ गे। पेट पीरा उमड़ गे, आगरा म ददा के चिन्हार, बबा के चिन्हार। एक ठन बोर्ड ल देखेन डॉक्टर के, एमबीबीएस एमडी लिखाय रहिसे, हम ओकर क्लिनिक में चल देन। अब पहली बार ओकर हमर भेंट होत हे, चिन्हार डॉक्टर कर जाबे त बात अलग हे। अब ओकर कर जाके मैं कहूँ का, मैं अनजान आदमी हूँ, डॉक्टर साहब तो डिग्री लेकन देखा देते त भरोसा हो जातिस। अब वो देखाही मोर केहे में, अउ तोर विश्वास हे तब इलाज ला करा, नहीं जा, मोर कर गिराहिक के कमी नहीं हे, मरीज के कमी नहीं हे। कोन आज तक कोनो डॉक्टर के डिग्री मांगे हे जी, इलाज कराय ल गे हे ते? पहली बार जाबो तभो ले हमला भरोसा हे, विश्वास करथन कि ये डॉक्टर हे, डिग्री टांगे हे ऊपर में, इलाज करही। वो इलाज करिस, दवाई लिखिस, मेडिकल में गेन, मेडिकल में गेन तो पर्ची लिखथे न, ते एक तो डॉक्टर जानथे, एक तो दवा देवइया जानथे। बाकी बीच के मन नहीं जाने वो का लिखे हे तेला। वो मेडिकल वाले दवा दिस, ओकरो ऊपर विश्वास करेन, अउ वो दवा ल जैसे खाय ल केहे रिहिस, यहू बात में विश्वास करेन, अउ वो दवा ल खाएन, ए दे पेट पीरा ह माड़ गे भैया। एक हफ्ता के टूर ल बने बने बिताएन, अउ हंसत कुलकत घर आएन। अउ मान लो विश्वास नहीं करते, त रेहे रहा पेट ल रमजत उहचे पड़े रहा। विश्वास करे ल लागथे। हमन मंदरौद आएन त दू जगह पूछेन, अउ जैसे किहिस तैसने तैसने मुड़केन, अउ कोन जन की दे हे, सही केहे कि गलत केहे, त किंजरत रहा कुरुद अउ धमतरी के जात ले। रद्दा पुछइया ल के बात ले विश्वास करे ल लागथे। मैं कहना ये चाहत हूँ अतका कन गोठिया के कि हम जिंदगी में जगह जगह विश्वास करथन, ये सब में विश्वास हे हमला, अउ विश्वास हे तबे सफल हन। तब ये बात में विश्वास काबर नहीं हे कि मानस जेन कहाथे तेकरो ऊपर विश्वास करबो तब सफल हो जबो? एमे विश्वास नहीं हे। हाँ, एमे विश्वास नहीं होय। दिक्कत इही करा हे। आवव, बेरा होगे, एक अउ भजन के संग जुड़थन। फिर विश्वास के बिना ज्ञान नहीं होय, एला जानेन। अब जानबो, ज्ञान के बिना विश्वास घलो नहीं होय। विश्वास पैदा करे बर ज्ञान के होना जरूरी हे। अब एला उल्टा साबित करके जेन गोसाई जी बताय हे, ओकर चर्चा करबो। सियावर रामचंद्र की जय। ओ रामा, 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 रामा। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिंदगी के भैया रामा। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिंदगी के भैया रामा हो। माटी के पिंजरा ले बिहक चिरैया बोले, माटी के पिंजरा ले चिहुक चिरैया बोले, जय सिया राम राम, जय सिया राम, जय सिया राम राम, जय सिया राम। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिंदगी के भैया राम। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिंदगी के भैया राम हो। मंदिर के घंटी बाजे, हिरदे म भक्ति जागे। हो, मंदिर के घंटी बाजे, हिरदे म भक्ति जागे। तोरे डिरौटी म आगेंव, थाम लेबे राम। हाँ, तोरे डिरौटी म आगेंव, थाम लेबे राम। जय सिया राम राम, जय सिया राम, जय सिया राम राम, जय सिया सिया राम। राम हो रमैया राम, भरतन के भैया राम, जिनगी के भैया राम हो। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिनगी के भैया राम हो। वेद वचन नहीं मान्यो, तोरे महिमा नहीं जान्यो। हो, वेद वचन नहीं मान्यो, तोरे महिमा नहीं जान्यो। काशी घूम्यो, मथुरा घूम्यो, घूम्यो चारों धाम। हाँ, काशी घूम्यो, मथुरा घूम्यो, घूम्यो चारों धाम। जय सिया राम राम, जय सिया राम, जय सिया राम राम, जय सिया राम। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिनगी के भैया राम हो। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, जिनगी के भैया राम। राम हो रमैया राम, भरत के भैया राम, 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 राम। सियावर रामचंद्र की जय। नहीं हो सके। ठीक, एला उल्टा करके देखन, जइसे विश्वास के बिना ज्ञान नहीं हो सके, बिल्कुल वइसना ज्ञान के बिना विश्वास कायम नहीं हो सके, पैदा नहीं हो सके। मानस में एकर पुष्टि देखो, जाने बिन न होई परतीति, बिन परतीति होई नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भगति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। जाने बिन न होई परतीति, ये छत्तीसगढ़ी के शब्द हे। रामायण में हर किस्म के बोली भाखा हवय, तो बिना जानकारी के परतीत नहीं होय, काकरो पर विश्वास नहीं होय। हमर मंदरौद में, हमर परोस में एक झन मनखे आके रिहिस किराया में, मेघा में कोनो जगह बूता करथे, अतका हमला पता हे। 2 महीना होय हे, हर रोज सांझ के एक संग बैठ के ओकर संग चाय पीथन, अपन अपन ड्यूटी ले आए के बाद। 2 महीना होय ओ रहत, आन देश के हे, दूसर प्रांत के, कमाए खाए बर आए हे। बड़ा अच्छा दोस्ती हो गे हे। 2 महीना के बाद एक दिन अचानक उदुपहा ओ अइस, का बात हे गा? कथे, भैया, मैं बड़ा समस्या में पड़ गे हंव, मोला 10,000 रुपया चाहिए रहिसे, एक आध हफ्ता में व्यवस्था हो जही, 10,000 रुपया दे देते तो मोर वो काम ह सरक जतिस, अउ पगार मिलही तहां धीरे धीरे मैं छूट जतेंव। अब मोला चिंता हो गे। बात तो सही, 2 महीना ले एके जगह हन, परोसी, रोज संझौती एके जगह बैठ के चाय पियत हन, गोठ बात करत हन, ये बात सही, लेकिन मैं ये नी जानों कि वो बिहार में कदे जिला के रहोइया हे, कदे गांव के रहोइया हे, उहां ले आए कमाए खाए बर, ओकर घर परिवार के मन ल कोनो नी जानों, उहीच जब ले होय तब ले एके झन उही रहिथे इहां किराया में, हे भी मोर परोसी हे, लेकिन ओकर बर ज्यादा जानकारी ओकर किता मोला नहीं हे। मैं ओला कइसे दे दंव 10,000? का पता हे आज 10,000 देंव, परन दिन पता चलथे वो बोरिया बिस्तर धर के चल दिस। दे दूहूं का? नहीं देवंव। जब तक कोनो ल संपूर्ण जाने नहीं रहन। अरे ये त ये, इहां ल रेंगत रेंगत कहूं निकले हन ओ पार, मगरलोड जाना हे, एकदम मंझनिया के घाम हे, एक झन फटफटी वाले अइस, अकेल्ला हे मइया हो, हैं? अकेल्ला हे, मन होत हे कि बइठार लेते चल देतेंव, लेकिन अनचिन्हार हे, वो किही तभो ले बइठहूं का? कोन जन कइसन हे न कइसन, हैं? का हो जही का? नहीं, भले रेंग जहूं, जांगर थक जाए, थक जाए, मैं अलहन नेवता नी देंव। अनचिन्हार ऊपर भरोसा नी होवय। तो जाने बिन न होई परतीति, जिस तरह से विश्वास के बिना ज्ञान नहीं हो सकता, बिना ज्ञान के, बिना जानकारी के किसी के ऊपर भरोसा भी नहीं हो सकता। साबित हो गया कि ज्ञान के लिए विश्वास जरूरी है और विश्वास के लिए ज्ञान जरूरी है। दोनों एक दूसरे के बिना अधूरे हैं, अधूरे हैं। शंकर भजन नहीं करबे त राम नहीं मिल सके, गारंटी, दावा है। अउ जेन मन अइसने कर डरेन कथे ना, त वो साफ साफ बाबा जी लिखे हैं कि शिवद्रोही मम भगत कहावा। शब्द ऊपर ध्यान दो, कहावा माने वो भक्त नो हे, वो भक्त कहावत हे, माने वो केहे के भक्त हे, असल में भक्त नो हे। हाँ, कबीर जी भी किस मन न रंगाई, रंगाई जोगी कपड़ा। हाँ, हाँ। त ये ह ऊपर ले रंगहा जोगी, वो ह भीतरौंधी नो हे, वो कहवाए के भक्त हे। तो ये बात ला हमला समझना चाहिए। ये दोहा के भी मतलब है कि ये मन एक दूसर के सम्मान करइया हे। अब ये में हमला ये फेरा म बिल्कुल नहीं पड़ना है। मोला बहुत पीरा होथे ये चैनल वाले मन ऊपर, ये सीरियल वाले मन ऊपर, जेन अपन टीआरपी के चक्कर में कोनो जे सीरियल दिखाही, जब शंकर जी के दिखाही त लगथे सबले बड़े उही, विष्णु जी के दिखा दिस तइसे कथे, "वाह, विष्णु सबले बड़े, शंकर ओकर पाँव परत।" अच्छा, अउ दुर्गा देवी के दिखा दिस त नहीं, सब झन ले बड़े देवी। तब वो आदमी नहीं बेंझाही इसने, वो कहत हे बड़े, त रे भैया बेंझाए के जरूरत नहीं है जी। 50 ठन उदाहरण निकलही। ये दे कुरुद में चल दे, धमतरी बड़े शहर है, कम से कम वहाँ 150 दुकान होही, अउ 150 में अगर कोनो जिनिस के कपड़ा के होय, तो जूता के होय, तो कोनो फोटो फ्रेमिंग के होय, अगर 10 ठन भी दुकान होही, तो हर दुकानदार अपन बोर्ड में का लिखथे, "उचित दाम पर ये फोटो फ्रेमिंग कार्य करने का एकमात्र दुकान" कथे। साफ लबारी नहीं मारत हो। पोगरी एके झन के दुकान है, लेकिन हर दुकानदार अपन बोर्ड में लिखथे, "एकमात्र दुकान", अइसे कथे। त पोगरी एके ठन है वो दुकान। हमन ध्यान नहीं देवत। त एमे जब ध्यान नहीं देवस, त यहू म काबर ध्यान देथस रे भैया? काबर बेंझावत हस? ये बड़े त वो बड़े। अरे ना कोनो बड़े, ना कोनो छोटे, सब ओकरेच रूप आय। ए डहन कहिथे झन ईश्वर अंश जीव अविनाशी, ए डहन कहिथे झन सब भगवानेच के अलग-अलग अंश हे। भले कहत हन, अरे विही शंकर, विही हनुमान, तब मानस काबर नहीं? दिक्कत तो इही हे, झगड़ा रूप के हे, झगड़ा रूप के हे। एक झन अमिताभ बच्चन का का नी बन गे हे। अरे जे ठन फिल्म ते ठन ओकर रूप, हैं? अब मनखे ते के ठन हे, यहू बात मानस में लिखा है। जथा बेस धरनी ते कोई, हैं? अलग-अलग भेष धर के कलाकार ह आथे, कभू कहीं बन के, कभू कहीं बन के। अरे विहीच हरे भाई, जब जरूरत पड़ी दुर्गा देवी बन गे, जब जरूरत पड़ी लक्ष्मी बन गे, जब जरूरत पड़ी सरस्वती बन गे, हैं? लीला करना हे जी, भेष बदल बदल के आवत हे। अब हम एके ठन ला धर के चलबो त बड़ा दिक्कत हे, हैं? दिक्कत हे। मेघा में त मैं अउ कई बेर ले आ हों, लेकिन तब अइसने बइठ के परोचन नी करे हों, हैं? नचइया मन ला धर के आए रहेन। कतका झन देखे रहे हो रंग सरोवर ला? अच्छा, पाछू डहर रेंगत ते कहत मैं देखे रहे हों कि, हैं? तो भाई, कला मंच के अलग भूमिका हे, ये सबो झन कलाकार हन अपन अपन जगह में, लेकिन मानस में आए तो मानस के वो सदस्य। तो भाई, हमर मन के कई ठन रूप, अरे कहाँ दुरिहा जाबे, अपने घर में, अपने घर में हम अपन बाप के बेटा, हमर के ठन परिचय, बाप बर बेटा हों, मोर लइका बर बाप हों, मोर घर के गोसइन बर पति हों, मोर बहिनी बर भाई हों, के ठन रिश्ता होगे। त मैं का 5-10 ठन हों, मैं हों ते के झन। हर मनखे के, हैं, कतिक अकन परिचय, एके ठन घर में, वो पति हे, वो पिता हे, वो बेटा हे, हैं, वो भाई हे, वो पति, कई ठन रिश्ता हे। हम सबके कई ठन रिश्ता, तब मोर भगवान के तो वो हजारों हजार लाखों रिश्ता। तब झगड़ा का बात के हे? मोर निवेदन ये कि कथा केवल सुने के नो हे, ये मनोरंजन के जिनिस नो हे, ये ल गुनव, ये ल धरव, अउ एकर अनुसार अपन जिंदगी के रद्दा ल संवारव। आज हमर एक बहुत बड़े समाज बहक गे हे, जेन ये रामचरित मानस ल अपन दुश्मन मान बइठे हे। जेन घर में अगर काकरो घर हे तो फेंक दव, अइसे कथे। ओ लेस दव अइसे कथे, दुर्गा पंडाल में अपन घर के बहू बेटी मन ला मत जाव कहिके फरमान जारी करथे। ये अच्छा बात नो हे। हमन तो काकरो निंदा नइ करत हन, हम काकरो हिनमान नइ करत हन। अउ ये तो सदा दिन ले चले आए परंपरा हे। राक्षस ला मोर भाई बहिनी कहिके मैं, अउ फेर रावण ला राक्षसेन कहेन, ओ बाम्हन समाज तो नइ रिहिस भाई आज ले, कि वो तो विश्रवा के बेटा हे, पुलस्त के नाती हे, वो हमर ब्राह्मण देव हे, वो तो नइ कहाथे, लिखइया नइ किहिस। केवट ला भगवान के सखा बना दिस, लेकिन वो रावण ला वो गारी दे दिस, वो बाम्हन घर के जनम धरे रहिस। त ये वर्ण भेद के कथा नो हे भाई, इहाँ वइसन बात नहीं। वइसे में तो विश्वामित्र राजा विश्वदत्त क्षत्रिय, तेन ओला बाम्हन के रूप में पूजा करत हन, विप्र कहत हन। जन्मतो जायते शूद्रः कर्माद् द्विजुच्यते, वेद पाठाद् भवेद् विप्रः ब्रह्म जानासि ब्राह्मणः। जनम से सब एके बरोबर हन, करम के अनुसार सबके अलग-अलग पहिचान हे। ये बात ला हम काबर बिसर गे हन? गोसाई जी पाय किहिस, मैं रामेश्वर के स्थापना करवात हंव राम करा। भगवान राम कथे, मैं रामेश्वर के स्थापना कर देंव। अउ ओकर बाद कतेक सुंदर बात करिन कि जेन ए रामेश्वर के दर्शन करही, मोर लोक में जाही सीधा सीधा। एकर अर्थ का होइस? रामेश्वर राम अउ शंकर के मिलित रूप आय, समन्वय के मूर्ति आय। माने जेकर मन में अइसना भाव हे, जेकर मन में काकरो किता दुआ भाव नहीं हे, जे सबके सम्मान करही, जेन सबके आदर करही, सब धर्म के इज्जत करही, उही हे भगवान ला पाही, भगवान के लोक में जाही। अब सोच ले, जे मन ये लड़ई लड़वावत हे, जे मन अलग-अलग धर्म में लोगन ला, समाज ला बांटत हे, तिकर का दुर्गति होही? ओमन जिंदगी में अपन भगवान ला नहीं पा सके, नहीं पा सके ओमन। भगवान राम अउ अच्छा बात कहिन, जो गंगा जल आन चढ़ाई, सो सायुज्य मुक्ति नर पावई। गोसाई जी ये चौपाई लिखिस काबर? यानी एकर पाछू कारण हे, गंगा जल कहाँ हे? गंगोत्री कहाँ हे? उत्तर में। अउ रामेश्वर कहाँ हे? दक्षिण में। त अगर हम लोग रामेश्वर में गंगा जल लेके चढ़ाना हे, देवता म जब फूल चढ़ाए बर होथे त परन दिन के फूल ल टोर के राखे रहिथो। उही दिन नहाथन, तुरते ताजा टोरथन अउ वो शुद्ध फूल ल लेके चढ़ाथन। त अइसे नहीं कि वो 10 साल पहिली गे रहेंव, गंगा जल माड़े तिही ल लेके चढ़ा देथंव, अइसे किबो का रामेश्वर में? नहीं कहा। मतलब ये हे कि हम अगर छत्तीसगढ़ के हन, त पहिली हम गंगोत्री जाबो, गंगोत्री ले तुरते आबो, रामेश्वर जाबो, अउ ओइसने गंगा जल लेके चढ़ाबो, तब हमला सायुज्य मुक्ति मिलही। मतलब गोसाई जी कहना का चाहत हे, हम उत्तर तक के यात्रा करबो, त जेन कोती जाबे ना, त ओ डहान के लोगन मन के रहना, बोली, भाखा, खान पान, आदत व्यवहार, सब ला जाने के मौका मिलथे। जेन इलाका म जाबे तिहाँ हमन किंजरत रहिथन, त कदे इलाका में का का फसल बोए जाथे, का का उपजाऊ बनोपज हे, सब ला देखत परखत रहिथन। कइसन कइसन व्यापार हे, धंधा पानी हे, पता चलत रहिथे। त ये सब के जानकारी, अउ ओ डहान जाबे त कोनो न कोनो मिलही, काकरो न काकरो संग गोठियाबे, ते कहाँ ले आस, ते कहाँ ले आस, एक जगह रुकबे त गोठ बात होथे, जइसे हमन मंडली मंडली गोठियाथन, अउ एक दूसर ला जानत जाथन। बड़ा परिवार हे हमर मानस परिवार, अइसने। तो अब उहाँ ला आके पूरा दक्षिण तक जाबो, तब हमन अपन भारत ला उत्तर ले दक्षिण नापेन कि नी नापेन? नाप डरेन। अउ अतका दुरिहा ल गेन त उत्तर ले दक्षिण ला जोड़ेन कि नी जोड़ेन? जोड़ डरेन। यही तो हुआ था जो आज हर घर घर में बैठा है। कोन? सबले, हमर भारत आजाद होइस त सबले ज्यादा फायदा म कोन रहिस? जेन सब ला त्यागिस ते सब ला पागे। आप अन्यथा नहीं लेंगे ना मेरी बातों को। राष्ट्रपिता महात्मा गांधी जेन सब ला त्याग दिस, कपड़ा लत्ता तक ला त्याग दिस, एक ठन धोती में रिहिस, अउ आज कोई नोट अइसे नहीं हे जे ओकर बिना चल सके। जे नोट में ओकर फोटो नहीं छपाही ते नकली हो जाही। हैं? त सबले ज्यादा बड़े पद में कोन हे? हमर राष्ट्रपिता हे। उनके राजनीतिक गुरु गोपाल कृष्ण गोखले ने उनसे कहा था, मोहनदास करमचंद गांधी से, पहली वो एकदम बेल बॉटम सूट बूट में रहे, टाई लगा के किंजरे, बैरिस्टर हों, अइसे कि लंदन ले पढ़ के आहों कहिके। अफ्रीका से लौटने के बाद जब आए, भारत की परतंत्रता की पीड़ा जब उनको हुई, तो उनके गुरु ने कहा कि मोहन, तुमको भारत की यात्रा करनी होगी। और निकल पड़े मोहनदास करमचंद गांधी भारत की यात्रा में। और ऐसे ही यात्रा करते करते दक्षिण में भारत के एक गांव में गए, और गांव में गए तो एक माता तालाब में स्नान कर रही थी, एक महिला स्नान कर रही थी। उसके पास केवल एक ही साड़ी, एक ही लज्जा वसन, और साड़ी के आधे हिस्से को उन्होंने पहले साफ किया, आधा लुगरा ल धर के दाई हो, वो कांचिस वो ह, अउ कांच लिस, हरियर कर लिस, तहन उही लुगरा ल लपेट के वो खाल्हे कोती के लुगरा के हिस्सा ल कांचिस अउ लपेटिस। एला देखत रहे गांधी, देखत रहिस, ओकर आंखी में आंसू आ गे। बोले, धिक्कार है मोहनदास, तेरे देश में आज तेरी माता को अपनी इज्जत ढांकने के लिए एक साड़ी की दरकार है और तू कोट टाई में घूमता है। उतार के फेंक दिस अपन कोट टाई ल वो दिन ले। कथे, तोला कसम हे मोहनदास, जब तक ते तोर भारत के हर महतारी के अचरा ला मजबूत नहीं कर सकबे, तब तक ले तोला अपन मुड़ी ल घलो तोपे के अधिकार नहीं हे। तेकर सेती आज तक ओकर मुड़ी उघरा हे। एक ठन धोती ल अपनाइस ओ ह, वो दिन से त्यागिस ओ ह। पूरा भारत ल किंजरिस, तब भारत के पीरा ल जानिस अउ भारत ल एक धागा म गूंथ दिस। ये मोहनदास जी के कर्म साधना। तुलसीदास जी ने इसलिए लिखा कि गंगोत्री से गंगा जल ला के दक्षिण में आप चढ़ाओगे और तब मेरी सायुज्य मुक्ति को पाओगे। बहुत अकन बात, बहुत अकन कथा, बहुत अकन संदेश ये कथा प्रसंग के माध्यम से मिलथे। लेकिन हमर बेरा आप मन से विदा करे के होइल जात हे। एकर पहिली के बेरा हो जाए, मैं चाहहूँ कि मोर बात ल इही कर थिरोवत एक भजन के संग आप मन ला जोड़िहौं। जइसे तुलसीदास जी हम सब ला एक साथ गुथे हे, वइसने कबीरदास जी घलो सब ला एक साथ गुथे हे। आओ, कबीर के एक बानी आप मन के बीच रखत हम एक कथा ला इही कर थिरोवत आप मन से विदा लेन। सियावर रामचंद्र की जय। हम तोरे संगवारी कबीरा, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी। हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी। हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी। हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी। हम खड़े हन बीच बजुरिया, मांगत सबो से खैर। हम खड़े हन बीच बजरिया, मांगत सबो से खैर। ना कहूँ सो मया हमरी हे, ना कहूँ सो बैर। ना कहूँ सो मया हमरी हे, ना कहूँ सो बैर। तब ले हमर पुकारे कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी। ढाई आखर प्रेम के तोरे माटी मोल के होगे। ढाई आखर प्रेम के तोरे माटी मोल के होगे। हमर जमाना मा रोटी अउ खून हा अमोल होगे। हमर जमाना मा रोटी अउ खून हा अमोल होगे। जिनगानी के धर तन थाती, जिनगानी के धर तन थाती, बूड़ गे विद्याधारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी।